हिन सां मिलो। हिन जो नालो आहे जाबर हुसैन ऐं प्यारे जाबर हुसैन जोहर चौरंगी में मटका बिरयानी जे नाले सां हिकिड़ो ज़बरदस्त स्टॉल लॻायो आहे, जंहिंजी जेतिरी तारीफ़ कजे घटि आहे। तमामु घणी महिनत करे थो ऐं चवंदा आहिनि त महिनत में ई अज़मत आहे ऐं महिनत में ई बरकत आहे। हीउ नौजवान जेको तमामु घणी महिनत करे पंहिंजी रोज़ी खे सजाई वेठो आहे कराची जहिड़े शहर में, इनखे लखें ऐं किरोड़े सलाम। हिन वीडियो खे दोस्तो आख़िर ताईं ॾिसिजो ऐं जाबर बिरयानी कीअं ठाहे रहियो आहे तव्हांखे सभु तरीक़ा ॿुधाईंदो ऐं केतिरनि सालनि खां वठी हीउ कमु करे रहियो आहे, पंहिंजो तजुर्बो बि हिन वीडियो में शेयर कंदो। सो मूंखे तमामु घणी ख़ुशी थी, अॼु असां हिते आया आहियूं जाबर हुसैन वटि ऐं हिन जाबर जी असां बिरयानी खाइणु। सर ही लाइव मटका बिरयानी जो मक़सदु इहो आहे त तव्हांखे असां तव्हांजे साम्हूं ई ठाहे तव्हांखे तयारु करे ॾियूं। सही आहे। हाणे ॾिसो ही ख़ाली मटको आहे, ठीकु आहे। ख़ाली मटको अलाह जे हुकुम सां इंशाल्लाह हिन में बिरयानी तयारु थी वेंदी, तक़रीबन 15 खां 18 मिंट लॻंदा। सही। हीअ तव्हांखे इंशाल्लाह तव्हांजे साम्हूं तव्हांखे बिरयानी ठाहे ॾींदासीं। अॼुकल्ह 15-18 मिंट में चांहि तयारु नथी थिए ऐं तव्हांखे इंशाल्लाह असां 15 बिरयानी तयारु करे ॾींदासीं। अच्छा साईं, सभ खां पहिरियां ईअं थींदो, हिन में असां विझंदासीं सुको बसर। उन खां पोइ असां विझंदासीं हिन में साओ मसालो, ठीकु आहे, धाणा ऐं पुदीनो। इन खां पोइ असां हिन में विझंदासीं मिर्च सावा, ठीकु आहे साईं। उन खां पोइ असां अची वेंदासीं असां पंहिंजे ओरिजिनल कम ते। ओरिजिनल कम जो मतिलबु इहो आहे असांजो सीक्रेट मसालो। अच्छा, ये ॿुधाइण कार न आहे, माना न ॿुधाइण कार न आहे, सीक्रेट मसालो असांजो। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सीक्रेट मसालो आहे जेके शेफ ॿुधाईंदा न आहिनि। सो तयारु हूंदी आहे। सही आहे साईं, ज़बरदस्त। उन खां पोइ हाणे असां ईंदासीं, असां जेका हाणे फ्रेश चिकन बॉइल कईसीं। सही। बिल्कुलु हर शइ असां वटि अल्हम्दुलिल्लाह अल्लाह जे हुकुम सां चिकन। जी चिकन, ठीकु आहे साईं। हीअ ॾिसो तव्हां चिकन बिरयानी, ठीकु आहे साईं। इन चिकन बिरयानी में असां विझंदासीं यखनी चिकन जी। यखनी, हा, ठीकु आहे साईं, ज़बरदस्त। हीअ चिकन जी यखनी अची वई हिन में। उन खां पोइ असांजो जेको ॿियो नंबर ओरिजिनल सीक्रेट आहे। अच्छा, हिन में बि माना सीक्रेट वारो मसालो। सीक्रेट मसालो ही बिरयानी खे सफ़ा लाजवाब साईं। हिन में ॾही बि आहे ऐं असांजा मसाला बि आहिनि। ज़बरदस्त। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वाह वाह। दोस्तो ॾिसंदा वञो केॾी न महिनत आहे ऐं जेकी शइ तव्हां कयो था हुन में बि सीक्रेट हूंदा आहिनि। शेफ जेके हूंदा आहिनि बिरयानी वग़ैरह कंदा साईं। हाणे हिनखे असां बाहि ते रखंदासीं, हीउ मटको बि गरम थिए ऐं प्लस में हीअ जेके असां हिन में मसाला विधा आहिनि इहे बि उॿरंदा, जीअं माना उॿरी अचनि। सही। उन खां पोइ तव्हांखे मां ॿियो प्रोसेस ॿुधायां थो। ज़बरदस्त, ठीकु आहे साईं। लाइव बिरयानी जेकी तव्हां हीअ दोस्तो ठहंदे ॾिसो था, हिन में तव्हां पंहिंजी पसंदि बि शामिलु करे सघो था। यानी हिन में तव्हां भाउ जाबर खे चवंदव त असांखे तेज़ करे ॾे, मसालनि में तेज़ करे ॾे, चटपटी करे ॾे। हर ऑप्शन भाउ जाबर वटि आहे ऐं हर ऑप्शन जी बिरयानी तव्हांखे लाइव तयारु थी मिलंदी। भाउ जाबर वटि होम डिलीवरीअ जो बि सिस्टम आहे। कराची जी कहिड़ी बि कुंड कुर्छ में तव्हां रिहाइश पज़ीर हुजो, भाउ जाबर तव्हांखे घर वेठे आराम ऐं सुकून सां ही मटका बिरयानी पहुचाए सघे थो। मटका बिरयानी जी जेकी टाइमिंग आहे शाम जो 6 वॻे खां राति जो 3 वॻे ताईं। जोहर चौरंगी, परफ्यूम चौक, मौसमियात, सचल ॻोठ, भिटाई आबाद। उन खां अलावा जेके बि पसगिरदाईअ में नंढा वॾा इलाइक़ा आहिनि उहे आर्डर वसीले सां ई होम डिलीवरी वसीले हिन भाउ जाबर खां इहा मटका ज़बरदस्त बिरयानी घुराए सघनि था। बिरयानी असां वटि पहुची वई आहे दोस्तो, असां था वठूं बिरयानी मज़ा ऐं तव्हांखे बि ॾेखार साईं। दुआदार गरमा गरम तव्हांजो मटको बिरयानी चिकन, हिनखे खाईंदासीं ऐं तव्हांखे टेस्ट ॿुधाईंदासीं। तव्हां बि अची करे खाई सघो था। लाजवाब, ज़बरदस्त। वाह। जे अवी खाईंदा बिरयानी मटको त वाह जो ॾींदव उनखे सटको ऐं पोइ त साईं वाह वाह थी वेंदी।
पोइ त मटको ई मटको तव्हां चवंदव। लाजवाब ऐं टेस्टी बिरयानी ज़रूरु अचो ऐं ज़रूरु ट्राए कयो। खाइण खां पोइ जेके झटका लॻंदा आहिनि न, जेकी तलब थींदी आहे, उहा ई मूंखे हीअ शइ महसूसु थिए थी। ऐं कमाल जी बिरयानी आहे, जेतिरी प्यार सां ठाही आहे असांजे भाउ, ऐं जेतिरी हिन में पंहिंजो प्यार ख़ुलूस मोहबत विधी अथई, यकीन पुछो कमाल आहे, कमाल आहे ऐं कमाल आहे। ॿियो कुझु मां तव्हांखे नथो चवां, छो जो कमाल खां वधीक ॿियो लफ़्ज़ ऐं जुमिलो मूं वटि न आहे। अब आके खाएं जल्दी से परफ्यूम चौक पे। तो यहाँ पर बहुत आपको अच्छी लगेगी। यहाँ पर आपको मटके के अंदर सर्व मिलेगी, ठीक है। तो जल्दी से आ जाए और टेस्ट करें मटका बिरयानी। ओके, अल्लाह हाफ़िज़, टेक केयर, बाय बाय। चलो स्टार्ट। सर अल्हम्दुलिल्लाह तव्हां बिरयानी खाधी, तव्हांखे बिरयानी कीअं लॻी? ज़बरदस्त। सही आहे, शुक्र आहे अल्लाह साईं जो, अल्लाह साईं जंहिंखे नवाज़े। मां तक़रीबन 7 साल हिकु जॻह ते कमु कयो रेस्टोरेंट लाइन में, उन खां पोइ 4 साल हिकु ॿी जॻह ते कमु कयुमि। 11 सालनि जो माशाल्लाह मुंहिंजो तजुर्बो आहे, ठीकु आहे। सफ़ाई खां वठी मां स्टार्ट कयो कमु, त तव्हांजे साम्हूं आहे, अल्लाह जो शुक्र आहे तव्हांखे नज़र अची वियो। बसि अल्लाह साईं जी महिरबानी आहे, एतिरो मालिक साईं नवाज़ियो आहे, अॻिते बि उनखे ई पारत आहे। सही आहे साईं, कोई बि कमु मां त चवां मुश्किल न आहे। सही आहे, तव्हां सिर्फ़ु हिकु जिदोजहद कयो, महिनत कयो, अल्लाह साईं तव्हांखे कामयाबु कंदो। बसि तव्हां ॿाहिरिनि जूं दुआऊं खपनि, तव्हांजे रेफरेंस सां अगरि मूं वटि कोई ईंदो त स्पेशल तव्हांजे लाइ उनजे लाइ डिस्काउंट ॾींदासीं। तव्हांजी महिरबानी, वॾी महिरबानी साईं। तव्हां आयो असां वटि, कुरबया कदम खादम आहियूं तव्हांजा, आहियो जिते चवंदो साईं दादे। साईं त चयो, पर असां सिंधी नौजवान खे कारोबार स्टार्ट करे थो, उनजी मशहूरी लाइ असां किथे बि वञी सघूं था, किथे बि घुराए सघूं था। सो वॾी महिरबानी तव्हां दोस्तनि जी, हिन वीडियो खे अॻिते वधायो, एप्रिशिएट कयो हिन नौजवान खे। ऐं मां चवंदुसि हिते ज़रूरु अचो हिन बिरयानी जो टेस्ट वठणु। आर्डर ते घुरायो, हीअ त गुलिस्तान जोर परफ्यूम चौक ते त 80% सिंधी आहिनि। सो ज़रूरु टेस्ट कयो दोस्तो, लाज़मी अचो। जेको एड्रेस मां तव्हांखे ॿुधाए छॾियां, हीअ तव्हां ॾेखारियो पिज़्ज़ा बेक्स, इहो ॾेखारियो आहे पिज़्ज़ा बेक्स जे साम्हूं बिल्कुलु तव्हां ईंदव न, तव्हांखे स्टॉल नज़र अची वेंदो असांजो लाइव मटका बिरयानी जी। तव्हांखे अगरि ऑर्डर ते घुराइणी हुजे त हीअ नंबर तव्हांखे मेंशन कंदासीं, त तव्हां इनशाला घुराए सघो था ऑर्डर ते बि। पूरी कराची में किथे बि तव्हांखे घुराइणो हुजे ऑनलाइन इनशाला तव्हांखे पहुची वेंदो घर वेठे। महिरबानी, लख कुर्ब दोस्तनि जा।